अथ दशमोऽध्यायः। हरिः ओम्। अपो देवा मधुमतीरग्रिभृणन्नूर्जस्वती राजस्वश्चितानाः जाभिर्मित्रा वरुणा वव्यखिञ्चन्याभिरिन्द्रमनयन्नत्यरातिः वृष्ण ऊर्मिरसि राष्ट्रदा राष्ट्रं मे देहि स्वाहा वृष्ण ऊर्मिरसि राष्ट्रदा राष्ट्रममुखमयि देहि बृहसेनोऽसि राष्ट्रदा राष्ट्रं मे देहि स्वाहा बृहसेनोऽसि राष्ट्रदा राष्ट्रममुखमयि देह्यर्थे तस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहार्थे तस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तौजस्वतीस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहौजस्वतीस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तापाः परिवाहिनीस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहापाः परिवाहिनीस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्ता पाम्पतिरसि राष्ट्रदा राष्ट्रं मे देहि स्वाहा पाम्पतिरसि राष्ट्रदा राष्ट्रममुखमयि तेज्जपाङ्गर्भोऽसि राष्ट्रदा राष्ट्रं मे देहि स्वाहा पाङ्गर्भोऽसि राष्ट्रदा राष्ट्रममुखमयि देहि सूर्यत्वचसस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा सूर्यत्वचसस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्त सूर्यवर्चसस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा सूर्यवर्चसस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तमान्दास्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा मान्दास्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तव्रजक्षितस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा व्रजक्षितस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तभाषास्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा भाषास्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तशविस्थाष्ठराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा शविष्ठास्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तशक्वरीस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा शक्वरीस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तजनभृतस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा जनभृतस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि तत्तविश्वभृतस्थराष्ट्रदा राष्ट्रं मे दत्त स्वाहा विश्वभृतस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्तापाः स्वराजस्थराष्ट्रदा राष्ट्रममुखमयि दत्त मधुमतीर्मधुमतीभिः पृच्छन्तां महिक्षत्रं क्षत्रियाय वन्वाना अनादृष्टाः सीदत सहौजसो महिक्षत्रं क्षत्रियाय दधतीः सोमस्य त्विहिरसि तवेवमित्विहिर्भूयात् अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा सवित्रे स्वाहा सरस्वत्यै स्वाहा पूष्णे स्वाहा बृहस्पतये स्वाहेन्द्राय स्वाहा घोघाय स्वाहा श्लोकाय स्वाहा गुषाय स्वाहा भगाय स्वाहार्जम्णे स्वाहा पवित्रेस्थो वैष्णव्यौ सवितृव्याः प्रसव उत्पुनाम्यच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः अनिवृष्टमसिवाचो बन्धुस्तपोजाः सोमस्य दात्रमसि स्वाहा राजस्वाहा सधमादोद्युम्निनीराप एता अनादृष्टा अपस्यो वसानाः पस्त्यासु चक्रे वरुणः सदस्थमपाग्गुशिशुर्मात्रितमस्वन्तः क्षत्रस्योल्बमसि क्षत्रस्य जराज्वसि क्षत्रस्य जोनिरसि क्षत्रस्य नाभिरसीन्द्रस्य भर्तृघ्नमसि मित्रस्य शिवरुणस्यासि त्वयायं वृत्रं वधेत द्रिवासि रुजासि क्षुमासि पातैनं प्राञ्चं पातैनं प्रत्यञ्चं पातैनं दृजञ्चं दिग्भ्यः पात आविर्मृजा आवित्तो अग्निर्गृहपतिरावित्त इन्द्रो वृद्धश्रवा आवित्तौ मित्रावरुणौ धृतव्रता वावित्तः पूषा विश्ववेदा आवित्तेद्या वा पृथिवी विश्वशम्भुवा वावित्तादितिरुरुशर्मा
अवेष्टादन्दशूकाः प्राचीमारोह गायत्रीत्वावतुरधन्तरगुसामत्रिवृत्सोमो वसन्त ऋतुर्ब्रह्मद्रवीणं दक्षिणामारोह दृष्टुप्त्वावतु बृहत्साम पञ्चदशस्तोमो ग्रीष्मऋतुः क्षत्रन्द्रवीणं प्रतीचीमारोह जगतीत्वावतु वैरूपगुसाम सप्तदशस्तोमो वरेखा ऋतुर्विद्रवीणमुदीचीमारोहानुष्टुप्त्वावतु वैराजगुसामैकविगु शस्तोमः शरदृतुः फलन्द्रवीणमूर्ध्वा मारोह पङ्क्तिस्त्वावतु शाक्वररैवते सामनेत्रिणवत्रयस्त्रिगुषौ हेमन्तशिशिरा वृतुव्रचोद्रवीणं प्रत्यस्तन्नमुचेः शिरः सोमस्य त्विखिरसि तवेवमित्विखिर्भूयात् मृत्योः पाज्यो जोषि सहोस्यमृतमसि हिरण्यरूपा उखसोभिरोक उभाविन्द्रा उदितः सूर्यश्च आरोहतं वरुणमित्रकृतं ततश्चक्षाधामदितिं च मित्रो शिवरुणोऽसि सोमस्य तवाद्युम्नेनाभिखिञ्चाम्यग्निर्भ्राजसा सूर्यस्य वर्चसेन्द्रस्येन्द्रियेण क्षत्राणां क्षत्रपतिरेद्यति दिद्यून् पाहि इमं देवा असपत्नगो सुवध्वं महते क्षत्राय महते ज्येष्ठ्याय महते जानराज्यायेन्द्रस्येन्द्रियाय इमममुख्यपुत्रममुख्यै पुत्रमस्यै विष एकवोमी राजा सोमोऽस्माकं ब्रह्मणा नाग्गुराजा प्रपर्वदस्य बृहवस्य पृष्ठान्नावश्चरन्ति स्वसि च इयानाः ता आववृतरन्नधरा गुदक्ता अहिं बुध्न्यमनुरीयमाणाः विष्णोर्विक्रमणमसि विष्णोर्विक्रान्तमसि विष्णोः क्रान्तमसि प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वारूपाणि परिता बभूव तत्कामस्ते जुहुमस्तन्नो अस्त्वयममुख्यपिता सावस्य पिता भयगुस्यामपतयो रयीणाग्स्वाहा रुद्रजत्ते क्रीविपरन्नाम तस्मिन् हुतमस्यमिष्टमसि स्वाहा इन्द्रस्य वज्रोऽसि मित्रा वरुणयोस्त्वाप्रशास्त्रोः प्रशिखाजुनज्मि अव्यधायैत्वा स्वधायैत्वा हृष्टो अर्जुनो मरुतां प्रसवेन जया पाममनसा समिन्द्रियेण मात इन्द्रते वयन्तु राखाडयुक्तासो अब्रह्मताभिदसाम तिष्ठारथमधियं वज्रहस्ता रश्मीन् देवजमसे स्वश्वान्न अग्नये गृहपतये स्वाहा सोमाय वनस्पतये स्वाहा मरुतामोजसे स्वाहेन्द्रस्येन्द्रियाय स्वाहा पृथिवीमातरं माहिगुसिर्मो अहं त्वां हग्गुसाहा शुचिखद्वसुरन्तरिक्षसद्दौताभ्येदिखदति धृद्दुरोणसत नृखद्वर सद्रेत सद्व्योम सदब्जा गोजा रेतजा अद्रिजा रेतं बृहत इयदस्यायुरस्यायुर्मयि देहि जुङ्गसि वर्चो मयि देज्जूर्गस्यूर्जं मयि देहि इन्द्रस्य वाम्भिर्जक्रेतो बाहु अभ्युपावहरामि स्योनासि सुखदासि क्षत्रस्य जोनिरसि स्योनामासीद सुखदामासीद क्षत्रस्य जोनिमासीद निखसाद धृतव्रतो वरुणः पस्त्यास्वा साम्राज्याय सुक्रतुः अभिभूरस्येतास्ते पञ्चदिशः कल्पन्तां ब्रह्मंस्त्वं ब्रह्मासि सवितासि सत्यप्रसवो वरुणोऽसि सत्यौजा इन्द्रोऽसि विषौजा रुद्रोऽसि सुषेवः बहुकारश्रेयस्कर भूयस्करेन्द्रस्य वज्रोऽसि ते न मेरुध्य
अग्निः प्रेधुर्धर्मणस्पतिर्जुघाणो अग्निः प्रेधुर्धर्मणस्पतिराज्यस्य वेतु स्वाहा स्वाहा कृताः सूर्यस्य रश्मिभिर्ज तद्वग्गु सजातानां मध्यमेष्ठ्याय सवित्रा प्रसवित्रा सरस्वत्याभ्या चात्वष्ट्रारूपैः पूष्णा पशुभिरिन्द्रेणास्मे बृहस्पतिना ब्रह्मणा वरुणेनौ जसाग्निना तेजसा सोमेन राज्ञा विष्णुना दशम्या देवतया प्रसूतः प्रसर्पामि अश्विभ्यां पच्यस्व सरस्वत्यै पच्यस्वेन्द्राय सूत्राम्णे पच्यस्व वायुः पूतः पवित्रेण प्रत्यं सोमो अतिश्रुतः इन्द्रस्य जुज्यः सखा कुविदङ्गजवमन्तो जवञ्चिद्यधादान्त्यनुपूर्वं वियूय इहे हैखाङ्ग्रेणुहि भोजनानि जे बर्हिखो नम उक्तेञ्जन्ति उपयाम गृहीतोऽस्य श्रुभ्यान्त्वा सरस्वत्यै त्वेन्द्राय त्वा सूत्राम्णे जुवग्गुसुरामश्विनानमुचा वा सुरेश च विपिपाना शुभस्पति इन्द्रं कर्म स्वावतं पुत्रमिव पितरावश्विनो भेन्द्रावधुः काव्यैर्दग्गुसनाभिः जत्सुरामं व्यपिबः शचीभिः सरस्वती त्वामघवन्न विष्णक हरिः ॐ जुञ्जानः प्रथमम्।